लाली गुलाली छितत आइथे रे, छितत आइथे, मोर घर ला पूछत आइबे, मोर घर ला पूछत आइबे। अउ दसमत के फूल कथे घला जी। अच्छा। मोर दुआरी में दसमत के फूल पूछत आबे कथे। लाली गुलाली छितत आबे, मोर घर के मुहाटी में दसमत के फूल पूछत आबे, अइसे के। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, अउ आप मन देखत हो अपन चैनल गांव के गोठ। जी हाँ संगवारी हो, गांव के गोठ चैनल के माध्यम से हम हमर छत्तीसगढ़ के कला, संस्कृति, परंपरा, खेती किसानी से जुड़े वीडियो आप मन के बीच में लेके आवत रहिबो। ये हमर नवा चैनल हरे, तो गांव के गोठ यूट्यूब चैनल ला बिल्कुल एक बार सब्सक्राइब कर लो संगवारी हो, और सब्सक्राइब करे के बाद बाजू में जो घंटी है, ओला दबा दो, ताकि हमर नवा वीडियो डालन तेखर नोटिफिकेशन आप मन ला सबले पहले मिल सके। संगवारी हो, ये हमर गांव के गोठ के पहली वीडियो हरे, और हमर बीच में सियान दाई है, उखर संग सुग्घर गुरतुर गोठ बात करबो, पुराना जमाना के, पुराना संस्कृति के, हमर छत्तीसगढ़ी रीति रिवाज परंपरा के बारे में जाने के प्रयास करबो, कैसे वो पहली के जमाना में का होवय, और जुन्ना संस्कृति ले लेके, परंपरा ले लेके दाई हमन ला बताही। हमर गांव के गोठ चैनल के माध्यम से आपो मन जानहू। तो गोठ बात के सिलसिला चालू करथन संगवारी हो। दाई, सबले पहली अपन नाम बताहू दाई, का नाम हे अउ के साल चलत हे? सुखबती मोर नाम हे। हती कन्हार के आदमी हों। अउ मइके त मोर चौकी हे, अमरगढ़ चौकी। अउ के साल चलत हे? 90। 90 साल? हौ। 90 साल चलत हे, के साल के रहे तब बिहाव होइस बबा संग? 15। 15? हौ। अच्छा। एक साल रहि के गेंव ससुरार। का कथे, शादी होइस हे 15 साल में, अउ 16 साल में गेंव ससुरार। हौ। अच्छा। हौ। तो बबा ह जब देखे बर आए रहिस हे तोला, हाँ। तो तैं बबा ल देखे रहे कि नहीं देखे रहे? नहीं देखे रहे हों भाई, अब देखे रहे हों घला। अच्छा। कब मोला मांगही बरही कहिके नहीं जानों मैं हा। हौ। तो तहूँ ल पसंद रहिस बबा कि नहीं? नहीं, अब का हे दाई, अब पहली दाई ददा के मन रहिस हे। हाँ। अब अभी कहाँ देखबो तब जाबो, कनवा हे के खोड़वा हे, अइसे कथे भाई। तब अब पहली काबर? हाँ। सियान मन के, दाई ददा मन के लाज रखे बर कइसनो रहय, कनवा रहय के खोड़वा रहय, जानाच हे मोला ससुरार। दाई ददा जो बोल दिस, मतलब, मान गे बात ला। मान गे बात ला, मान जान। अच्छा। मान जान भाई। तब बबा ह बारात कामे आए रहिस हे? रेंगत आए रहिस बेटा। अरे। हौ। त अउ रेंगत आए रहिस त तो लेगिस हे त तहूँ रेंगत? महूँ रेंगत बोही के गेंव, का करबे। अच्छा। डोकराहिन, छोकराहिन, लोकड़हा सब रेंगत, बाजा मोरी सब। अच्छा। बोले बता बोल भाई। अच्छा, तो सब गिन डोकराहिन, छोकराहिन रेंगत गेन। त दुल्हिन बने रहो त कुछ व्यवस्था नहीं रहिस दाई? नहीं, वो कही है कहाँ पाबे? अच्छा। नहीं पास। हाँ। वही हाल हे, कतरो दूरिहा ले रेंगत जान हम। हौ। अब बाजा लाए रहिस कि नहीं बबा? बाजा लाने रहिस हे, डफरा, डमऊ, हाँ, हाँ। मोहरी, अच्छा। अउ का झुनझुनी बजाथे तइसन, त फल लाने रहिस हे ना भाई। हाँ, हाँ, हाँ। हौ। बाजा मोहरी के कोई फिक्कर नहीं रहिस। हौ। मन माने नचई कुदई के मारे टांगड़ी टांगड़ी पिरा जाए, नचाए त तेक जान का करबे। तो दाई, त दुल्हिन बने रहे तब वो नाचस तहूँ हा? अरे दूल्हा नाती मन धर धर के नचाए। अच्छा। हैं? हाँ, हाँ, हाँ। हाँ, नाती मन घलो धर धर के नचाए भाई। तो वो समय का गाना बजे, का गाना के धुन बजे, जब बाजा बजे त? हैं? कौन से गाना के? ओला? याद आत होही? का कथे? आनी बानी के गाय भाई, अब काला भुला दिए, तब काला सुरता होही दाई। नहीं, ये ना वो बेखत के सुरता है। तब बोले का ठन सुरता होही देखा। नहीं रे भाई। कैसे गाना चले, तेखर बारे में कुछ। का हे, वो तेल हरदी चघाय त, तरी नरी नानी, ना नरी नानी हो, ना नरी नानी, कहाँ ले हरदी बोरी हो आऊँ त, ऐसे कहा है। हैं? कहाँ ले पररा, कहाँ ले पररा, तोरा अनमन जनमन, हो अनमन जनमन, कहाँ ले पररा होली हो आऊँ त, ऐसे कहा है जी। हैं? अब वो गाना शुरू होय, नरी नहीं बने, अब दांत के दांत टूट गए रे भाई। तब काला गा डारूं मैं, हैं? हाँ। त कंडरा रे घर ले, झिरी अभी मोरा, छुरी अभी मोरा, मोरा, नहीं, का कथे? जंगल झाड़ी, जंगल झाड़ी मोर अनमन जनमन, ओ अनमन जनमन, कंडरा रैगरा ले होली ओया उतार, अइसे कहाय। वाह, बड़ सुघर गाना गाए हो दाई। वो गाना गाए भाई उसने। जी। करसा ल कहाय, पर्रा ल कहाय, हरदी ल कहाय। अच्छा। अउ तेलो ल कहाय, तेली घर ले पेरा के लानिस, तब उहाँ ले का कथे, पेरत पेरत ओकर बइहा लरक गे, का लरक गे, अब्बड़ कहाय रे भाई। अब सुरता भुला गे, बुढ़ा गेन ते रे भाई। दाई, हाँ? नान नान रहो पहिली के जमाना में, हाँ? त खजानी, का खजानी आवे वो समय खाए बर? चना कबे, 1 पैसा के चना लेन ते जेब ह भर जाए भाई। अच्छा। हाँ। त वो समय खजानी चना मुर्रा रहे? चना मुर्रा, अउ? लाड़ू बांधे, केवटिन मन लाए हे मुर्रा के। अच्छा। हाँ। बनाने रे भाई। 1 पैसा में पूरा खजानी, पूरा पेट भर जातिस खाते। पेट भर जातिस। हाँ। अभी कहाँ 4 आना के नरियर लेन, 4 आना के, 2 पैसा के गुड़ हाथी गजर। अरे बाप रे। ते? हाँ। त अभी के जमाना में एकदम महंगा हो गया सब हम। 4 आना के हमन बनी करे हन। अच्छा। अउ ठेका चुकी लेगन ते 5 आना। हैं? 1 अन्नी 2 अन्नी कहाय। अउ 2 अन्नी रहा जैसे तीन कोन, चार कोनिया नी, तेला 2 अन्नी कहाय। अउ इसने ये कोनिया रहा, तेला 2 पैसा ला, 2 पैसा कहन ओला। अउ ओकर सन में 5 पैसा देख, अभी अभी निकली ते ह, 5 पैसा कहन, ओमे टिकली करन त 1 आना बने। अच्छा। हाँ, वो जमाना के रे बेटा, का करबे। अब वो कोंगिया कोदिला ला खा खा के नोनी बाबू ल बढ़ाएन। हो। तो वो समय खेती किसानी करा तो कोदई, कनकी कोदई खाओ। हाँ, हाँ, हाँ। अरे सांवर उलहर के खाहन गा। अच्छा। हाँ, वो जुआर, बाजरी, गहूँ, सड़क में माटी डारन, लीटिंग लीटिंग चंदियात ले, अच्छा। तब का कथे मिले। अच्छा। वो जान तब पूछी चाबे चाबे रहन कमैया मन। तब वो नाव निकले त दे बेटा ओला। अच्छा। हाँ। त अभी तो गांव गांव में सरकार ह चाउर देवत हे। चाउर देथे, वो मोटा गे। हाँ। कुढ़ेना कुढ़ेना कुकुर ल देथे, गरवा ल देथे। हाँ। पसिया म मरेन बेटा। हाँ, वो समय आप बिकट मेहनत करो भाई। बड़ मेहनत करन। तब जाके खाए ल मिले, दो वक्त के रोटी। खाए ल मिले। माटी ल डारन। हैं? 4 आना, 5 आना, 5 आना का कथे पहिली कोदई के रहय, अउ 6 आना का कथे चाउर के रहय, त 6 आना खला कमान नहीं त कहाँ के? अउ 2 दिन ल कमान तब वो 12 आना होय। ठेका ठेका लेन त, ये तो, अच्छा। कहाँ के पाबे? अतिक मेहनत में अभी के नोनी बाबू बहू बेटी मन नहीं रहती। हैं, ओती कमा कान ते वो डउका जाता घला गारी दे। ए दादा रे। अउ फिर मारे घला। ए दादा। हैं, लइका ल कामे पोसबो, ऐसे करबो, फलाना ढेकाना कथे। सबो सहा के भी का करबे? दाई ददा के नाक राखे रहबे त दूसरा के जाबे, त बहुत कहाबे। अब बिहा के नाने ते को रहना छेड़ होई। त अभी के मन रही, अतिक दुख ल देख के नहीं रहा। नहीं रहा है। बड़ घलो दुख सहे हो दाई। बड़ दुख पाहूँ बेटा मैं। तो वैसने बबा ह मया घलो करे कि नहीं? मया करे गा। कतेक मया करे? अरे हाड़ी में घला नींग जाए। हाड़ी रांधे बा। जी। आगी बारे बा। अच्छा, दे मैं रांधूं ते दे रांधे लइका मन ला देख, ऐसे कहा। अच्छा। अउ लइका मन ला देख का है भाई? त तो बबा संग कहीं घूमे जाओ कि नहीं? दिल्ली बॉम्बे कहीं गए हो कि नहीं घूमे बर? दिल्ली बॉम्बे नहीं गए हूँ भाई, रायपुर, दुर्ग, नांदगांव, ये मन ला देखे हूँ, ये तो किंजर फिर के गड़ई देखे हूँ। अच्छा। मोर नोनी बाबू मन, मोर दीदी भांटो घर ही नहीं, बहुत दिन के देखत हूँ। ए रहत टट्टी फिरे, ई पारा। ए दे, ई स्कूल हरे हरीस। अच्छा। उही पारा रहिस हे, तुमन रथो नी, राकेश माँ का सती हरीस हे, तानिया डान नी रहा है। तब कि मैं आवत हुई हाँ। अच्छा। हाँ। ले, का बात ल पूछू भाई, बता। पहली के जमाना में नींदे कोड़े ला खेती किसानी काम करे जाओ, हाँ। त खेत खार में ददरिया बिकट चले दाई। ददरिया बिकट चले, फिर रागो नहीं बने, हाँ। न कहीं नहीं बने, त कैसे करो भाई? तो ददरिया वो जमाना के सुरता आत होही दाई। अरे सुरता रही त कैसे करो भाई, बता। नहीं, एक आठन ला हमर संगवारी मन ला सुना दो, पुराना जमाना के भाई। एक आठन सुरता होही। लाली गुलाली छितात आइथे रे, छितात आइथे, मोर घर ला पूछत आइबे, मोर घर ला पूछत आइबे। अउ दसमत के फूल कथे घला जी। अच्छा। अउ मोर दुआरी में दसमत के फूल पूछत आबे कथे। लाली गुलाली छितात आबे, मोर घर के मुहाटी में दसमत के फूल पूछत आबे, अइसे कहिके। अच्छा। वो भुला जाथों बेटा। हाँ। मोर कर बड़ गाना रहिसे, बड़े गे। अब भुला गे हूँ, लइका बुता गे अब। अच्छा, हाँ। हाँ। तो वइसने पूछत पूछत आ हन दाई, ये तोर घर, अउ ये गोठ बात करत हन, हाँ। हमू मन, हाँ। हाँ। यादव बतात हो, यादव जात के हरो आप मन, हाँ। आदो, आदो। त यादव हरो तो एक आध ठन दोहा पारते तो फिर दर्शक मन, हमर संगवारी मन खुश हो जातिस। यादव मन के तो वही परंपरा हरे, दोहा। तो एक आध ठन दोहा पारी दव दाई। देरी मत करो। कुछ सुरता आत होही बढ़िया। काला बता रे भाई, तुमन अच्छा पूछथो गा। कारी टुरी कजरेली भैया, पहिरे कारी पोत रे, आधा रात के अमल में फरे जी हरी इहाँ के जोत रे। जुग जुग जुगुड़, जुग जुग जुगुड़, बाजा बाजा। वाह, वाह। अरे रे रे रे। अरे रे रे रे। अरे रे रे भैया, कहाँ है? कारी टुरी कजरेली भैया, पहिरे कारी पोत रे, आधा रात के जमल में बरे जी हीरा के जोत रे। अरे रे रे, अरे रे रे। वाह दाई, वाह। मोर कागज, मोर सुरता भुला गे बेटा गऊ। अउ अहू 90 साल के उमर में अतनो पान सुरता हे, वहू बहुत बड़ी बात हे दाई। मोर सुरता भुला गे, अब लइका बुता गे। लइका बुता गे। नहीं ते मोला नहीं, हाँ। ते दिल एक बात ला बताते ते वो नहीं डर्राने वाला हूँ। अच्छा। हाँ। दाई, एक तो मोला पढ़े नहीं हो, ना लिखे नहीं हो, अब मोला कहाँ बना दीन? महिला मंडल के अध्यक्ष। अध्यक्ष नहीं बना हे। अच्छा। का सचिव कथे, का कथे, तइसने। अच्छा। बना त लिखे चलत नहीं आते, कैसे करो फिर? कहाँ है भाई? का कथे? ये पढ़े नहीं है तब ले अपन गढ़े हे, बड़ मतलब हे। गढ़े हे कहिके। हाँ, होशियार हे। अभी ले मेर बड़े बड़े साहब सुबह आत नी, गहिरा नाचा टूरा मोला धर के आधा बीच ले परघाल जान हमन। अच्छा। त हमर पहली हत्थी खान में सुनाई होय हुआ। अरे बाप रे। हाँ। हम परघा के लेगन ओमन ला, साहब मन ला। वाह रे हत्थी खान के महिला हो कहे। अच्छा। हाँ। ऐसे रहेन बाबू, अब अभी आहे बहू बेटी ते मन हवे। त दाई, हाँ। बबा सन फिलिम विलिम देखे बर, पिक्चर उच्चर देखे बर टाकीज गे रहो कि नहीं? एको घाव लेगे रहिस कि नहीं बबा हा? वो तो मोर बइला रहिसे ना, पढ़े रहिसे फेर। कुछ नहीं जाने। हाँ, हाँ, वो हा, ओला नौकरी घला मिलत रहिसे गा। अच्छा। जंगल गारद के। अच्छा। त वो बड़े भाई ला कमाय रहिसे, कोढ़िया रहिसे, त उहिल दे दिस। अच्छा। अउ एके ठन नाव रहिसे गा। हैं? वो सब ला का कथे, ये मन अभी, ते में हावों, तेला नाव लेथे नहीं, हमन में नाव नहीं लेन गा, मरत हन, हाँ, मरत खा निकालत नाव लेबे। अउ वो बड़का के सिंह, अउ नान्हे के का कथे, लाल रहाय। अच्छा। हाँ। त दाई, पहिली के सियान मन ह हाना घलो अब्बड़ पारे। एक से बढ़कर एक हाना, कुछ भी हाना बना देतिस। बनाए गा, हाँ। वो कहा त भुला गे बेटा मोला। हाँ, हाँ। सुरता भुला गे। ददरिया खेत में जान तहन हार जीत असन होन अब्बड़। इहे करन अब भुला गे मोला गा। अच्छा। हौ, अब ओतेक दिन के कहाँ सुरता रही। अब पहिली जमाना म दाई, तुमन ह अपन संगी संगवारी मन संग, सहेली मन संग का खेल खेलव बचपन में? हमन? कबड्डी खेलन हे, खोआ खेलन हे। हाँ। हौ। त का खेल में अच्छा मजा आए, खेले में अच्छा लगे? अउ वो फोदा कथे नहीं। हाँ। एक भाव एक झन कुदरे रही डांड़ में, हाँ। अउ सब झन मरइया। अच्छा। हैं? एक झन छुआ गे, वो झिक झिक के लाना थे वो। अच्छा। डांड़ में रहते थे, हाँ। वे मन में नान नान के खुसे रहते। अंत में मुँह, मुँह, मुँह छुआ दे, मुँह झपावत हे पर सबके संग संगवारी मन। फोदा खेल कहाए ला? हाँ, फोदा खेल खेला। ऐसे एक भांवर पानी में घेर दे, नहीं तो राख में। हाँ, हाँ। वहाँ खुसरे रहा एक झन ला। अउ कहीं कुछ, हाँ, सब कोई एकर दांव हे, एकर दांव हे, उहीच में खुसेर दे। अच्छा। ए दे। हम कुतरे। अब बरोबर देथे कोई ह, फट ले, ये डाहन अमरत हे, ये डाहन अमरत हे, फट ले फेर कुला डाल देथे। अइसे कुला डाल मारे, मारे भाई। अच्छा। एकर नाम के फोदा। अच्छा। ये दे। हाँ, हाँ। कबड्डी, कबड्डी। ये खुर, ये ह महिला मन के होइस। का कथे? अरे रे, अभी लइका मन ह जाथे नहीं गा स्कूल के, त अइसे महिला मन ला घला बलाइस राजा गा। अब राजा गा गेन, कुर्सी दौड़ में गा। अब दौड़त हन, दौड़त हन, अब मैं बइठ गेंव, अब वो रानी ह मोर गोदी में बइठ गे। अब का बइठत जी, मैं त आगू बइठ गे हंव। राजा के रानी ह मोर गोदी में बइठ गे। अच्छा। अना बस, हाँ, हो महाराज, हो महाराज, हो महाराज, कहाथे सब, जहू तेहू, सुखबती बइठ गे, सुखबती बइठ गे, अइसे कहाथे, अइसने करिन गा। हाँ, हाँ। दाई, पहिली नान नान रहव त गाँव में नाचा होय कि नहीं होय? नाचा उचा देखे जाव कि नहीं जाव? हाँ, जान गा। काखर नाचा देखे जाव? पहिली वो समय वो डहन काखर नाचा ज्यादा चले? बस का ये रवेली। हाँ, हाँ। देख बेटे, ये मारत रवेली के नाच ज्यादा जाए। हाँ, हाँ। 15 दिन ले का कथे, ये माड़े, गणेश माड़े त जाए, राजा घर, राजा घर दसरहा होय तब ले आगू ले जात रहा उहाँ गा नाच कूद होतेच रहा। अच्छा। हाँ। त तहूँ भाग लेवस कि नहीं दाई नाचा गाना में? हाँ, हम कालल भाग लेबो नान नान रहिन त। अच्छा। दाई, हैं? बबा का नाम रही? वही तो नाम नहीं रे ना वो ना। अच्छा। अब संगवारी, संगवारी कथे नहीं का तो लाल में जिए हे वो। हाँ, अच्छा। पाम कहि के वो सींग लान दे। एक झन बड़का के सींग हे, अउ का कथे, मंझला के का कथे, लाल में हे। अच्छा। अउ ये नान्हे के अउ घलो सींगेच में हे। हाँ। ओ। ये है, अच्छा, पूरा ले नहीं, परंपरा नहीं है हमर छत्तीसगढ़ में। हाँ, हाँ। अपन गोसैया के नाम नहीं लेना। नहीं लेना हमन भाई। हाँ। हम डेढ़ सास के नहीं लेन, ननद के नहीं लेन, भांचा भंचरा के नहीं लेन, ससुर बेटा के नहीं लेन। काबर नहीं ले किथे दाई? नहीं लेन भाई, हमन हमर जमाना में नी चले। हो। अच्छा। हमर जमाना में नी चले। हो। तो ठीक है दाई, हमर संगवारी मन ला जात जात अउ कुछ कहना चाहू? हमर चैनल ला देखइया संगवारी मन ला, हाँ। अभी के नवा नवा लइका है, लोग है, तेला पुराना जमाना के कुछ संदेश दुहू। हाँ। का कहू बता दव आप मन ह, कुछ आशीर्वाद दे दव हमर, हाँ, लइका मन ला आप मन के। हाँ, आशीर्वाद दे पुर जाए भाई, ओ मन ला मस्त खुशी से रहे, मस्त हंसी खुशी से, अउ सियान के गोठ ला समझही त, अब वो का जानी वो डोकरी फोकरी है कही तब का करूँ भाई, नहीं। मोर डाल ले का कहते बता दे, वो जाना तो तेला। जय जोहार हे भाई, हमर डहर ले। धन्यवाद दाई, जो हमन ला कीमती समय निकाल के समय दे हो, तेखर लिए गाड़ा गाड़ा धन्यवाद हे। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच में हमर डोकरी दाई, जेखर संग गुरतुर गोठ बात करे हैं, पुराना जमाना के परंपरा ला लेके हमन ला बताइस हे, अउ आपो मन सुने हो, बिल्कुल मैं आशा करत हूँ पसंद आइस होही हमर दाई के गुरतुर गोठ हा। और पसंद आइस होही तो बिल्कुल हमर ये वीडियो ला अच्छा से ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, शेयर करहू और चैनल ला नवा हरे भैया सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, काबर कि अइसने हमर छत्तीसगढ़ी कला, संस्कृति, परंपरा, रीति रिवाज, खेती किसानी से जुड़े वीडियो हमर गांव के गोठ ये चैनल में आवत रही। तो भुलाहू झन भैया, एला देखे बर मया दुलार देवत रहो। आगू भी अइसने परंपरा संस्कृति ला लेके सियान मन के बीच में जाबो, किसान मन के बीच में जाबो, अउ बिल्कुल लात रहिबो आप मन के लिए नवा नवा वीडियो। मैं दिलीप कुमार, कैमरामैन राकेश देवांगन के साथ गंडई टिकरी पारा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।